ईस चोरहस। एन्दरा मोखा लगदय? एंग्है पपीतन खड्डकय नीन। पंचायती ओक्तओम इन्ना। एन्देर गे? एन्देर गे, एन्देर खड्डकय एंग्है पपीतन? एन निंग्है पपीतन मल्ला खड्डका। एरा एरा परदाचकन इदिन। हाँ? और पानो होले मोखोम बाचकन, और नीन खड्डकय। इन्ना पंचायती ओक्तओम, ओन्ने तो 100 रुपया चआ। अन्ने? हाँ, तो का? ई पपीता नू निंग्है नामे लिखरकी रई, एरा तो। एंग्है पपीता हिके। निंग्है हिके? मन नू हइये मला असन। एसा? असन, एंग्है पपीता मन नू। एन्ने नना कला तो एरके बरके। अक्किन? लोन मला, निंग्है चमड़ी आबेसे छोलओन चोन। चमड़न छोला, छनी छोड़ा बोन पादी है ना। एन्देर डफलाड़ एका एंग्है चमड़ा ती। हौ। मेनाय। एंगन डिस्टर्ब मना अक्किन मला। नीन हनी दई कला एड़पा तरा तरा और नीन एंगन इसन मोखा ओना दर खान इसन डिस्टर्ब नना दे नीन। मेना निंग्है चमड़ा देन्ने छोलओन चोन देन्ने इदे देन्ने इरकिन। एन्ने छोलओन चोन। निंग्है छोलओन चोन। हाँ? एन खोपचो नू ओक्कर रअदय और मोखा रअदय इसन। हाँ, कले कले। निंग्है थोड़े खड्डका दन एन। एन्देर सोचा लक्कय। एन किंदिकन की मोखा दन अक्किन। एन मा ईरकन का एंग्है पपीतन। एन्देर सोचा लगदय। एन मल्ला सोचना एन गा मोखा दन। चा का चाचा? इस्तान चोरन ती मल्ला पैसा। मल्ला। मल्ला।